नाही नाही मी नाही उभं राहणार आता तुझे काय नाही स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिन्तामणि स्थेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुरवरदं विघ्नेश्वरम् ओझरं ग्रामे राञ्जन संस्थितं गणपति कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल सावधान गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मन्वती वेदिका क्षिप्रावेत्रवती महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान लक्ष्मी कौस्तुभ पारिजातक सुरा धन्वन्तरीश्च चन्द्रमा गावो काम दुधा सुरेश्वर गजो रंभादि देवांगना अश्वसप्त मुखो विषम हरिधनुं शंखो मृतं चाम्बुधे रत्नानीह चतुर्दश प्रतिदिनं कुर्वन्तु मङ्गलं शुभमङ्गल सावधान राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखो निया चिंता करी ही कन्या सगुना वरा नृपवरा कवनासी म्या देईजे आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पुणे रुक्मी पुत्र वडील त्यासी पुसणे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान विष्णूला कमला शिवासी गिरिजा कृष्णा जशी रुक्मिणी सिंधूला सरिता तरुसी लतिका चंद्रा जशी रोहिणी रावधान करा चालू हो गया ना देख लिया मैड पोरगी है गप्पे